करना पड़ही कि बहुत सारा बड़ा बाड़ा जो है वो हमर गुरु के कर्म भूमि है, गुरु के स्थान है, आस्था के केंद्र है समाज के, ओला समाज ला सौंप के लिए पूरा समाज से मैं आह्वान करत हूँ कि सब पूरा समाज मिल के आगाज करो। हमर आवाज जाना चाहिए। तो मैं नारा लगाहूँ, मैं आप सब ला साथ देना है और एकर लिए हम सब ला आगे भी कार्रवाई करना है। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की, गुरु अमरदास बाबा की, चेयरमैन प्रहार प्रताप। अब हम नारा लगावन हमर बोरसरा धाम के, बोरसरा धाम की, बोरसरा बाड़ा लेके रहेंगे, बोरसरा बाड़ा लेके रहेंगे। सतनाम सेना जिंदाबाद, सतनाम सेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। धर्म की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। धर्म की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। धर्म के रक्षा के लिए हमर ये धर्म स्थल है, तो हम सबके जिम्मेदारी बनते हैं। आज हम ओकरे कारण से, ओकरे आशीर्वाद से पूरा समाज फलत फूलत हन। और अतेक बड़े समाज रहते हुए हमर बाबा जी के निशानी, हमर बाबा जी के निवास स्थल, ओकर कर्म भूमि यदि दूसरे के हाथ, तो हमर सबके लिए कतेक बड़े शर्म के बात है। तो एकर सेती हम सब ला दिल से, दिमाग से, जोश से, ऊर्जा से, हिम्मत से, हौसला से, ज्ञान से, शक्ति से, दिमाग से काम लेते हुए सरकार तक हमर ये बात ला पहुंचा के बोरसरा बाड़ा ला हासिल करना है। ओकर लिए हम सब ला एकजुट होके आगे बढ़ना है। अभी आज आप सब ला मालूम है, 3 दिवसीय ये कार्यक्रम गुरु दर्शन और संत समागम मेला जो है, वही गुरु बालक दास बाबा जी ला याद करके ओकरे सम्मान में, ओकर स्थान में, ओकर सम्मान करते हुए 3 दिवसीय गुरु दर्शन संत समागम मेला के आयोजन होथे हैं। आज ओकरे तीसरा दिन है, ये समापन दिवस है। तो ये हम सब ला गुरु बालक दास बाबा जी के जो बाड़ा, ओकर सामने हमर जोड़ा सैतखाम है, जोड़ा सैतखाम है, वहां ससम्मान पूजा अर्चना के साथ पालो चढ़ाना है। ओकरे लिए हम सब ला वहां रवाना होना है और शांति के साथ, एकता के साथ जय जयकार करते हुए पूरा पूजा सम्मान के साथ हमर जैतखाम, जो हमर सतनाम धर्म के प्रतीक, जो सादा झंडा है, ओला हम सैतखाम में पालो चढ़ाबन। एकर लिए हम सब ला जाना है वहां शांति से, एकता के साथ। और ओकर बाद वहां से फिर लौट के हमर ये जोड़ा सैतखाम, जहां मेला स्थल में है और गुरुद्वारा है, पूजा स्थल है, वहां भी पालो चढ़ाना है, गुरु गद्दी पूजा करना है। तो ये हमर सतनामी समाज के संस्कृति परंपरा के अनुसार ये कार्यक्रम ला हमला संपन्न करना है। ओकर बाद फिर शाम के संध्या यहाँ पे मंच में फिर से आप सबके बीच में हमर उपस्थिति होही। संत समाज ला गुरु बाबा घासीदास जी के, गुरु अमरदास बाबा जी के, गुरु बालक दास बाबा जी के जो संदेश, ओकर आदर्श, जो उपदेश है, ओला आधार मानते हुए वही ला आप सब ला बताए जाही कि गुरु घासीदास बाबा जी के का संदेश, गुरु अमरदास बाबा जी के का संदेश रहिस, गुरु बालक दास बाबा जी का संदेश रहिस, का ये समाज ला बताइस, सिखाइस, कौन सा रास्ता दिखाइस, जेमे हम सब ला चलना है, अपन जीवन में आत्मसात करना है ओकर गुरु वाणी ला, वो सब चीज ला यहाँ पे गुरुओं के द्वारा जो हम सब अभी बैठे हुए हैं, आप सब ला मालूम है कि ये जतका भी बैठे मोर परिवार है, मालूम है आप सब ला, कौन कौन ला मालूम है, कौन ला नहीं मालूम, हाथ उठाओ। जब मालूम वाला मन हाथ उठाओ, सब ला मालूम है, ऐसे लगते हैं। फिर भी हम बता देना चाहता हूँ, ये सब मोर बेटा है, नाती, एक जन नाती है बेटा, ये एकर ला बड़े ढालदास गुरु करके आप सब ओला जानत हो। ओकर बाद ये गुरु सोमेश बाबा, फिर ये खुशवंत बाबा, फिर गुरु सौरभ बाबा, चार जन बेटा है और एक जन बेटी। और ये बस नाती पोता है, वो आए, तो हम पूरा परिवार आपके बीच में आए और पूरा हर दुख और सुख में हम सब आपके साथ रहिथन और आगे भी रहिबन, एमे कोई शक नहीं। समाज के लिए हमर ये जीवन मिले, गुरु घासीदास बाबा, सतपुरुष बाबा, गुरु घासीदास बाबा सतगुरु के आशीर्वाद से समाज के सेवा करे के लिए, समाज के रक्षा करे के लिए, धर्म के रक्षा करे के लिए, समाज ला आगे बढ़ाए के लिए, समाज ला एकजुट करे के लिए, समाज ला ज्ञान और शिक्षा दे के लिए, किसी भी प्रकार के समाज के व्यक्ति या पूरा समस्त मानव समाज के जो व्यक्ति हैं, वो में इंसानियत रहे, इंसान बने, वो में इंसान के गुण रहे और सही रास्ता ओला दिखाए के लिए, मुक्ति के मार्ग दिखाए के मोक्ष प्राप्ति के लिए ये हमर गुरु वंशज चले आत। तो हम सब वही कर्तव्य और हमर धर्म के पालन करत आत हन निष्ठापूर्वक। आप सब ल भी गुरु बाबा घासीदास जी गुरु मन के जो संदेश उपदेश ओला अपन जीवन में आत्मसात करते हैं, अपन जीवन ला आगे बढ़ाना है, तभी हम सबके कल्याण होही, हर घर में खुशहाली आही, हर घर में अमन चैन शांति आही। तो इस शब्द के साथ मैं अपन वाणी ला विराम देता हूँ। सबला आह्वान करत हूँ कि हमर बाबा जी के सम्मान करते हुए हमर बारा के जो सामने समक्ष जो जोड़ा देव धाम है, वहाँ पर पालो चढ़ाए के लिए शांति के साथ आगे बढ़ना है और वहाँ ससम्मान पालो चढ़ा के पूजा अर्चना के साथ ससम्मान वो कार्य ला संपन्न करना है। सतनाम, सतनाम, सतनाम। बोले बाबा गुरु घासीदास की, धर्म गुरु राजा गुरु बालदास साहेब की। तो हमर गुरु के रथवाहक मन ला निवेदन करिहौं, भाई मन ला, कि अपन अपन गाड़ी में तैयारी के साथ बैठे और बाबा जी जो आदेश निर्देश समाज में प्रसारित करिस हे, ओकर आदेश और निर्देश ला सर आंखों में रखते हुए हमला शांतिपूर्वक एक कतार से बाबा जी के जो वो बहुत सारा पवित्र धाम है और जो बाड़ा है, ओकर समक्ष हमला पहुंचना है और ससम्मान बाबा जी मन ला प्रस्थान कराए के लिए मैं निवेदन करिहौं, हमर जतेक भी राजमहंत हे, राजमहंत दिवाकर सतनामी जी, राजमहंत ठाकुर सतनामी जी, राजमहंत संतदास दिवाकर सतनामी जी और राजमहंत सरजू प्रसाद सतनामी जी, बिलासपुर।